Present by NSP Nirala Music, Dabhra. जल्दी जल्दी मइनसे ते बला डारा दू चार झन, अउ जल्दी फैसला करवा डारा। हमीच मन तो सब ल थोड़ी पुरोबो। अउ जम्मो गाँव के मन हे करथे, अउ तीन झन अउ हे ते देखबे ताकबे नी करत हे। त कतक ल हमीच मन देखबो, अउ कथन त हमर रेंधिन हो जाथन। तहूँ ठीक कहत हस, हमीच मन डॉक्टर घर लेगथन, कछु दवाई माटी खंगत हे त जाथन, अउ भाई मन तो तीर में घला नी आते कछुच बर। त कतक दिन ल हमीच मन देख रेख करबो नी? उहू मन तो बांटा हिस्सा खही, तेकर ला ना पंच सरपंच ला बुलवा के ना, आज पंचायत बुलवात हूँ, फैसला करवा डारबो। ले ठीक हे, जात हूँ त। हाँ, ले। हाँ, ले। कहाँ गे गा सरपंच? हवस घर अंगा? सुनत हस गा सरपंच साहब? ई अंग निकल ते एक रच गा, कहाँ अंग हस गा? जय राम सरपंच साहब। जय राम, जय राम। बैठ, बैठ। हाँ। हाँ, बैठ। अउ बढ़िया, बढ़िया। अउ का बढ़िया? भाई भाई के भारी हिच गए। कछु अंग आत न जात न दई ददा ल पूछत घला नहीं। डॉक्टर घर जाए बर मोइच ल लागत हे, दवाई बर मोइच ल लागत हे। अउ एती के तो गनती नहीं हे कदे। एती के अउ कछु कहीं छोटे छोटे चीज के, त ओकरेच बर तोर करा आए हँव। अब नई पटरी खाए कहूँ लागत हे। अतका दिन ल अब छोटे छोटे रहिन हे भाई मन, शादी बर बिहने होए रहिस त कहे बोले ल सुन डारत रहिन हे। अब बर बिहा होगे, सबके डौकी लइका होगे, त अब नई सुनत हे कदे। त कतक दिन ल हिचका दोहरी बूता काम खाना पीना सब चीज बर तोरा नहीं होते दई ददा के। हाँ। त मन लागही ना, त ओकर मन लागही त एको ठो बेटा करा तिरिया जही गा। ठीक तो, ठीक। पही तसना खही पीही। अउ का हे, अब एक झकर रही त ज्यादा तोरा होही मोर हिसाब से। ठीक कहा था। अउ सबके एहे में रही झमेला में, त तो अब दवाई कतका बेर खाना हे, कतका बेर वो समय में ओला वो खाना के जरूरत हे, त टेम हो जात हे, त वो ठीक नहीं लागत हे मोला गा। होथे, होथे। त ओकरे बर सोचत हन ना, त आज पंचायत बुलवाए हन, सियान मन ल घला गे हन, कते आए हन। हाँ, हाँ। उप सरपंच कल घला गे रही। ठीक। अउ ये तोरो कर आए हन, त थोकन उसरा के इहा, अउ भेंटबे त उहू मन ल ले आनबे, वो ओती ले ना रे, सियान मन ल। मैं आते छे, चल रेंगे रहा। फैसला वैसला कर दिहा गा। हाँ। ठीक है, ठीक है, काम। चल, मैं आते छे ना। ले चल, ठीक है, जाबे त। ले जात हँव त। हाँ। ले जय राम। जय राम। जय राम सरपंच के ददा। देखा तो गा, सरपंच अभी कैसे नहीं आते गा? गे तो रहे गा, सरपंच ल बलाए, जल्दी आबे कके कहे हे, तब कतका देर लगही, त एको झलो भेज देत रहा। ए जात में जिला गाड़ी ल धर लो, सरपंच ल जल्दी बैठार के ले आनबे। ले तो जात हँव भाई, आत हँव। ले जा जल्दी यही है। वो दे आत हे, आत हे सरपंच, वो दे। आगे बैठा। हाँ, वो दे आत हे। ले बन गया। आत हे, आत हे। बैठ गा सरपंच, बैठ गा, बैठ गा। जय राम सरपंच, जय राम। जय राम। नमस्ते सरपंच। नमस्कार। नमस्ते उप सरपंच, नमस्ते गा। दोनों सरपंच मन ला नमस्कार गा, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। लेवा गा, बतावा, कइसे कइसे बलाए रहा? फैसला करे बर। उप सरपंच घलो हे। हाँ। आए दे महूँ आगे, बतावा, का का होत रहा? ए दे गा, एकर बर बलाए रहें पंच सरपंच अउ सियान मन ल मैं, हाँ। हाँ, हाँ। अब भाई भाई के एहे ल जानथस तो कतक दिन ले एके में रबो, चलत हे, ततका दिन ले चलिस कदे। लेकिन अब नइ चले के स्थिति आगे ना, त बांटा खोटा बर सब झन ल सियान जो पंच सरपंच मन ल बलवाए हंव, त अब तुमन एकर बंटवारा हुआ सबके हमन के हे कर देवा, अतकीच बर तुमन ल बलाए हंव। बांट देवा गा, भारी दिन के भाई। त कइसे गा डोकरा बबा, फैसला करबो ना? हाँ, कर देवा गा, फैसला तो बनाए, तब कइसे करिहा, नइ करिहा तब। त गा उप सरपंच, कइसे कइसे गोठ बात हे, तेला सुने हस तहूँ हा। तहूँ बता भई, कइसे कइसे फैसला करबो, अउ दू चार झन रहू सियान मन ल घलो पूछ ली, एमन के का राय हे, एमन के का विचार हे तेला, अउ वो जान के फिर एमन के फैसला ल कर देबो, नइ बनही? हाँ, हमन कहत हन कि करना, करारनामा ले ले। त सुनत हस डोकरा बबा, जो भी निर्णय होही तेला माने बर लागही भई। सरपंच साहब, जल्दी फैसला कर दो उनके। एक हाथ जब धान नुकसान हो तो सर के तो मजा हो जाता हो। सरपंच, लेवा कर दो फैसला जल्दी का। करबो, करबो, ओकरेच बर तो बैठे हन भैया। देखा, डोकरा ल अउ बढ़िया पूछ लेवा, फिर वो जान के ना सुनाबो। सरपंच साहब। हाँ। चार कट्टा रहिस पुराना चाउर हा। हाँ। अउ वो सब चाउर कल खा दे हे। ये देख गा, हर भाई ये कनक हा। हाँ। ओकरा बांटा खोटा 50,000 लाने रहे कमा के, तेला 30,000 लेते जा रहे हैं। अब मैं ह तो 2 साल होगे, मैं इच्छा खवात हंव, 1 रुपया तो नइ दे, साग नून, तेल नून, कछु बर। वो चार कट्टा चाउर ल देख डारे, एक ठा गोली में खंगत हे, त लान के नइ देते। ओतके ओतके खर्चा लागत हे, 5,000, 10,000 त हमीच मन ले लेके जतनत हन। वो सबके हिसाब ल कब करबे, बता तो। जाने गा सरपंच साहब, 4 कुंटल चाउर राखे रहे, पुराना चाउर हे, अउ चल दे कमाए धर के, हाँ, तो चाउर ला आत ला खा दे हर भाई कनक हा, हैं? अउ चाउर ला दे देतिस ना, अब फिर जब धान चाउर लीज खात हे, अउ एक दू पैसा लानत हे, 30 लो मैं खात पियत हे, सब धान चाउर पैसा कौड़ी सब लीज खात हे, हैं? ये बन जात हे सरपंच साहब, ये फैसला कर भाई। वो चाउर ला तो चार कट्टा जान डारे, एक ठा गोली ला मांगत हे ओमन, हमर दाई ददा मन त लान के देत हे, 10,000, 20,000 खर्चा होत हे त ले लेके जतनत हे। ओकर हिसाब ला कब करबे बता तो। एक ठा गोली ला लागत हे ना, हाँ, त हमर दाई ददा लान के नइ देते हे। 10,000, 20,000 वो जतनत हे, मैं ले लेके खर्चा करके जात हे तेला, ओकर हिसाब ले हे कब दिही? वो चार कट्टा चाउर ला तो देख डारिस हे। अब एती के ला नइ देखत हे, न साबुन देते, न सर्फ देते, न तेल देते, न एक ठो लस्ता, न कपड़ा, कछु ले ह नइ देते। अउ चार कट्टा चाउर के बांटा मांगत हे, देखत हस? एकर फैसला ल देख भाई, तईच कर दे। कइसे करही, ए ह तीच जानही। मैं भट्ठा करे हैं, 7,000 रुपया भेजे रहे हैं। अउ सूजी माटी दबावे दई ददा लगा के। त ये पैसा ला जतनतिस ना, अउ पैसा से नइ दे, पैसा से नइ दे कहाथे, आज लो पैसा से नइ दे कहाथे, दे 7,000 रुपया तहूँ ल नइ गनत ले बता। ओला तय जानबे कोन ला दे हस तेला, हमन तो पाएच नइ हन तो। कइसे नइ दे तोला, कइसे नइ दे? हैं? मैं वो ये हाथ भेजवा रहे हैं। ओला तय जान, काकर हाथ भेजवा रहे हैं। हमन ला कोई नइ दे, 1 रुपया नइ दे, हमन नइ जानन ओला। वो बला के ले आन, कोन ला दे हस तेला। दे, हाँ, हाथे हाथ दे, दे, जा, हाँ, पूरा दे, जा, ले आन, बला के सरपंच। हाँ। देख गा सरपंच के तो ये फैसला कर गा। अरे, मैं सारे खा पूरा दे, हमें, अबे पूरा दे, मैं नइ जानंव। हाँ। अरे, फेर 14,000 वाले तहुल धरा, तोला पैसा कहाँ कर? ओ मुनगा रुख हे, ओ मुनगा रुख हे, तेला पहाटबो, ऊपर ला एला देबो, अउ नीचे ला मैं ला, हाँ, जाने सरपंच साहब, तो बता देत हंव, तो पहाट दे हमन ला। अउ का का वो सब घर में वो धान हे, चाउर हे, अउ पैसा हे, वो सब ला पहाट दे सरपंच साहब, ते फैसला कर लेता, ला, ते जाबे, तब बनही। जाने? ठीक हे सरपंच साहब, ठीक हे भाई, ते उसने कहाथस ना, मुनगा रुख ला पहाटबो कहाथस। हाँ। हाँ, तो सील ह चार कुटा होही, जाता ह चार कुटा होही, ढेकी ह चार कुटा होही, जतका सामान हे सब ह चार चार कुटा करबो, सब ला एक ठन नइ छोड़ा, कोई नइ रे, सब हाँ, सब ला पहाट, सब ला, सब ला पहाट साहब। गाड़ा ला चार बांटा करबो, नांगर ला चार बांटा करबो, अउ जतका हमर घर के जो सामान हे, तो सब ला पहाट दे सरपंच साहब, चार बांटा कर दे, चार चार कुटा करते हैं। देखे गा सरपंच साहब, वो गाड़ा ला तो मोर ससुरार के मन दे हे, तेला मैं ओकर बांटा कइसे दहा? कइसे ह चार कुटा करही वो गाड़ा ला बता तो? वो सूर ह चार कुटा होही, वो जुड़ा ह चार कुटा होही, वो नांगर कोपर ह सब ह चार चार कुटा कर ले, लेकिन मैं वो गाड़ा ला नइ दंव, वो गाड़ा ला तो मैं लेके आए हंव। ये सब साहाजी रहता लाने, सब साहाजी में, हाँ, साहाजी रहता लाने बाबू, हाँ, ये सब तो वो मोर ससुरार के गाड़ा वो बांटे से बड़ा चार बांट करे, सरपंच कइसे फैसला करही, मैं देखत हंव। देख गा सरपंच, ते जाने कइसे फैसला करबे तेला। वो दे समझ, कइसे कहत हे तेला सुन। एके में रहे सरपंच बतर के वो सब सामान हा तो कहाँ ले ये पोगरी लेही? ये सब चार बांटा होही सरपंच साहब। का बनही? सरपंच साहब, ओ म्यार हे, कठ लगे घर में, ओला गन के चरचर कुटा करबो ओला। आरी घर में, तेला ओ चरचर कुटा करबो। ए सामान ला बांटे ल पड़ही ला। ओ नांगर हे, चार बांटा, कोपर हे, चार बांटा, म्यार हे, ओ सब चार चार बांटा कर। हंसिया ला, परसू ला सब चार चार बांटा कर। मैं ओसने नइ मानंव, मैं ओसने नइ मानंव। चार चार बांटा होही। ठीक कहत हे भाई हा। ओ ओमनी के चक्का ल एक अकठा बांटबो चारों ला, ट्रैक्टर के चक्का ल बांटबो, ओ साइकिल के हैंडल के लिया के जात ल सब ल बांटबो, एक ठन नइ छोड़ना हे। हाँ, सब ला बांटबो। हाँ, हो जाए। हाँ, सब ला बांटबो। सबके बांटा लेना हे, सबके। हाँ, सबके बांटा लेबो, नहीं देख छोड़ना। सरपंच साहब, हाँ। ओती ल डबे देख। जा सरपंच साहब, फैसला करते हैं। ओती ल कर रखते हैं। हाँ। समझ ये दे। हमन के सबके बांटा होना चाहिए, चार चार कुटा सब ला होना चाहिए। ए गाड़ा के छूट भाई, ए गाड़ा ल देख ले रे, मोर ससुरार ले लेके आए हंव, ए गाड़ा ल मैं नइ देवंव। ए बाकी सबके चार चार वो सब बांटा होही, गाड़ा पे सब बांटा होही। मैं ना छोड़ंव, सब ला चार बांटा होही। हाँ, वो सब एके में रहन वाला हो। गाड़ा, हाँ। ना, वो सब ले वहाँ बांटा लेबो। कइसे रे? तुमन इसने लड़ई होत रिहा कि फैसला करवाहा, अउ इसने लड़ई होत रिहा त हमन जात हन, फैसला नइ करन। देखे वो सरपंच फैसला करवाए बर बलाए हे कि लड़ई होए बर बलाए हे? लड़ई होए बर बलाए हे। तुमन ना लड़ई होइहा ना त हमन जात हन। जात हन। या फैसला करवाहा ना त चुपचाप रहे रहा, फैसला करत हन फिर। ठीक। कइसे हो सरपंच? हाँ। हाँ, लेवा, ठीक हे, बैठा, बैठा। तोला कहत हंव गा सरपंच। हाँ, हाँ। एमन बलाए हे लइका मन काय, अलग धलग होबो कके। हाँ, हाँ। फैसला बर कुछु भी, का करवाबो, कइसे रहबो कके, त ओकर फैसला ला कर देवस। अब ठुलाए हे सरपंच, अब सब ए देव हे जनता, बहुत आदमी। ओकरेच पाके तो सब झिन आए हवन भाई। फैसला ला कर देव, काय करिहैं। चलिस ततका दिन चलिस, तब कायच करिहैं मैं गा। हाँ, अब सियान हो गे, तब कतक दिन ल मैं काय करिहैं सकिहैं। हाँ। ठीक कहत हस। त कर देव गा, का होइस? त लेवा सुना त ए दे। त फैसला इस तरह से किए जात हे दे। ए दे सुन, 2 महीना बड़े कन रबे, अउ 2 महीना मंझला कन रबे, अउ 2 महीना अंतर मंझला कन रबे, अउ 2 महीना छोटे कन रबे। त ठीक हे ना फैसला हा? तोर मन आत हे ना? सरपंच, तोर फैसला करे मोर मन नइ आत हे, फैसला मैं करहूं, मैं करहूं। सुन सरपंच, बड़का ह का कथे, 2 महीना मोर कर रही, अउ बाकी समय में कहाँ रही, तेला वो जाने। एकर बाद फेर छोटे मइला ह 2 महीना रही, अउ छोटे ह रही 2 महीना, तेकर बाद बाकी समय कहाँ रही, तेला वो जाने। त सरपंच, हाँ। डोकरा तो ठीक हे, फैसला करत हे। हाँ। अतका दिन ला हमी मन उल्टा उल्टा फैसला करत रहेन। हाँ। अउ मैं तोर हमर के का चलही? ले चल, चली त। चल, चली उठी। कइसे कइसे फैसला करिन जी पंच सरपंच? अउ का फैसला करही जी? पंच सरपंच अउ गांव के जब सियान मन ल बलाए रहे हन, त ओमन फैसला करके बताइन हे, 2 महीना तोर बड़का बेटा करा रबे, 2 महीना मंझला बेटा करा रबे, 2 महीना अंतर मंझला करा रबे, अउ 2 महीना तोर छोटे बेटा करा रबे, कहिके ओमन फैसला करके बताइन हे। त डोकरा ह तो फैसला में नइ रहंव मैं कहत हे, मैं खुद फैसला करिहां कहत हे, मैं खुद सियान घर के कहत हे, मैं कहिहां तिसने होही कहिके कहत हे। कइसे करही तेला वो इच्छा जानही। तुमन गोठियाए नइ जाने होही, मोला बलाए रथे त मैं गोठियाए रथे, उसने कहिहां कर बांटा करथे त। कहाँ मेर उसने बांटा होथे त डोकरा उसने बांटा करे हे, 2 महीना ओकर कर रबो तहन हमन कहाँ जाबो? ओकन अवध भैया, बड़े भैया करा बनेच हटका दोहरी हो गे हे नो, झंझट कस बनेच मइनसे ठुला गे रहिन हे देखोइया मन। ओ मुनगा रुख के थक बांटा लहा चार कुटा होही कहिके अइसे कहिस त मोरो दिमाग ह चढ़ गे। महूं कहें सील ह चार कुटा होही, जांता ह चार कुटा होही, ढेंकी ह चार कूटा होही, सब ह चार चार कूटा होही कहिके महूं कहे हंव। अउ देख न, ओ गाड़ाओ के बांटा लाहूं कहत हे, उहां ला लाने हन तोर मइके ला सिपत ला, त ओकर कइसे हमन ओला बांटा देबो? ले तो बता। बढ़िया फैसला होय हे वो, इसने फैसला होना चाहिए। अतका दिन ला वो ह कमाए कोड़े हे, अउ लास्ट में दे बंटवारा कर देथे दई ददा ला, अउ धुरिहा में कुरिया बना के लेके कर देथन, अउ कुकुर कस ले लेके, ले लेके पका देथन। वो तो मोरोच मन आ गिस हे। तेकर ला ओमन बढ़िया सुख से रही, अउ जियत भर ला खाही पीही, अउ मर जही त लेके थोड़ी जही वो, वो हमरे तो हे। कोन इहां ला बो के लेगथे? अउ हमन के काहे 2 महीना खाबो ओमन करा, तहां तो कमाए कोड़े के लायक हन हमन, कमा कोड़ के कछु भी करके हमन अपन जीवन रोटी ला जीव गुजार सकत हन। अब बुढ़त काल में उसने करबे त कतका दुख के बता तो, कतका कल्लई के बात हे। तेकर ले फैसला ह ना भारी मस्त होय हे, एकदम करेक्ट होय हे। इसनेच फैसला होना चाहिए। अतका दिन ले उल्टा सोचत रहिन आदमी मन, उल्टा फैसला करंय कि दई ददा के बंटवारा करंय अउ ओला कुरिया बना के धुरिहा में लेके कर देवंय अउ कुकुर बरोबर वो थारी में ले लेके पका देवंय। त कतका सुनन त हमू मन ले हे लागय, बनिच गे फैसला इसने होइस हे त। कि हमन ओकर करा 2 महीना जाके खाई, अउ दई ददा ह अपन सुख से रहय, अउ बढ़िया खावय पियय, अउ दुख झन पावय। अउ लरे हे, परे हे, दुख हे, सासत हे, कोनो ध्यान नइ देवय भाई भाई में। एक ठा गोली तक ह नइ बनय, लान दे कथे त नइ लानय। तेकर बर ना भारी सुंदर फैसला होय हे, अउ ए ह ठीक हे, अउ आज के बाद इसनेच फैसला होना चाहिए। मोला तो बड़ खुश लागिस हे। हवा का, बढ़िया तो करे।